जय जोहार संगवारी हो। रायपुर पुलिस ह पिछले कुछ साल से निजात नाम से एक ठी अभियान चलात हे और ये अभियान के उद्देश्य हे युवा पीढ़ी ला नशा से दूर रखना। रायपुर पुलिस ये अभियान बर प्रशंसा के हकदार हे। अब आप सब झन ये जान लो कि जेन आदमी नशेड़ी बन गे हे, तेला ना नशा छुड़वाना बहुत मुश्किल काम हे। ये बात आपो सब झन समझत हो, काबर कि नशा चीजे वइसने हे। नशा नहीं मिले तहन आदमी के का स्थिति रहिथे, का हालत होथे, ओकर आप सब झन जानत हो। खैर, रायपुर पुलिस अपन अभियान में कतका सफल होही, कतका असफल रही, ये तो खैर समय के बात हे। का पता रायपुर पुलिस के जो अच्छा प्रयास हे, तेन सफल हो जाए, और हम सब तो यही कामना करबो। लेकिन मोर कहना ये हे कि रायपुर पुलिस ला ये जो अभियान हे, एला चलाए के नौबत काबर आइस? काबर कि लइका मन ना एकदम तेजी से नशेड़ी बनत हे, अउ मन नशेड़ी कार बनत हे, काबर कि उखर पालक मन ना लइका मन ऊपर ध्यान नहीं देवत हे। अगर पालक मन ध्यान देतिस, त लइका मन नशेड़ी बने नहीं पातिस। पालक मन अपन जिम्मेदारी नहीं निभावत हे, जबकि पालक मन ला ना, जब लइका थोड़ बहुत समझे के लायक हो जाथे, तब से पालक मन ला ना, लइका मन ला ना, ये बात ला समझाना चाहिए कि नशा बहुत बेकार चीज़ हे, बहुत बुरा चीज़ हे, जेन ना तोर साथ साथ तोर भविष्य ला घलो बर्बाद कर दिही, और साथे साथ ना हमर जो खानदान हे, तेकरो नाम ला डुबो दिही कहिके। ये बात लगातार ना लइका के दिमाग में भरना चाहिए पालक मन ला। अउ जब लइका बड़े हो जाथे ना, तब तक ये बात सुन सुन के ओखर दिमाग में बैठ जाथे कि नशा बहुत बुरा चीज़ हे, अउ ओकर कतका बुरा परिणाम सामने आथे कहिके। ये अगर अइसने हो जाथे, तहन फिर लइका ह नशा डहर नहीं जाए। लेकिन एखर बर ना पालक मन ला पूरा ईमानदारी से काम करे ल पड़ही, अपन अच्छा पालक होए के जिम्मेदारी निभाए ल पड़ही। अब कतको ओमन बिजी रहे, लेकिन ओमन ला ना कम से कम आधा घंटा समय निकालेच ल पड़ही अपन लइका ला ये बात समझाए बर कि बेटा, नशा बहुत बुरा चीज़ हे। त अगर लइका ह नशेड़ी बनहीच नहीं, त ओला नशा से दूर रखे के हमला जरूरते नहीं पड़ही, पुलिस ला भी अभियान चलाए के जरूरते नहीं पड़ही। लेकिन आज पुलिस ला ये अभियान चलाए के जरूरत पड़त हे, मतलब समझ जाओ कि एखर एके कारण हे कि पालक मन ना अपन जिम्मेदारी ईमानदारी से नहीं निभावत हे। ओमन लइका पैदा कर दिस, त ओखर जिम्मेदारी खत्म नहीं होइस। लइका ल ना अच्छा संस्कार देना, ओकर भविष्य बनाना, ये सबसे महत्वपूर्ण जिम्मेदारी रहिथे पालक मन के। लेकिन पालक मन ना यही में पाछू हो जावत हे, एमन ना फेल हो जावत हे। तब मैं संगी हो, आप सब झन से यही निवेदन करत हूँ कि अगर अपन लइका ला नशेड़ी के रूप में आप मन नहीं देखना चाहो, ओला नशा के मारे ना तिल तिल मरत नहीं देख सको, है ना, ओकर भविष्य बर्बाद होत नहीं देख सको, है ना, अपन खानदान के नाम बर्बाद होत नहीं देख सको, त आप मन ला ना रोज आधा घंटा निकाले ल पड़ही और अपन लइकन ला रोज ये बात ला समझाए ल पड़ही, बेटा, नशा बहुत बुरा चीज़ हे। अउ आप मन के ये प्रयास अगर सफल हो गे, लइका नशा डहर नहीं खिंचाइस, त समझ जाओ कि ना आप मन एक अच्छा पालक हो और आप मन अपन लइका के, है नी, ओकर भविष्य ला बचा ले, ओला बर्बाद होए से बचा ले, ओकर एक सुनहरा भविष्य के निर्माता घलो आप मन बन सकत हो। देखो, आप मन के जागरूकता के के ठी फायदा होही। बस संगी हो, आज की वीडियो में अतकेच। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।